सिरजन ही पुथी, अध्याय 12। अब्राहमसिन धर्मेस ही मेखना। यहोवस अब्राहमसिन बाचस, निंग्है राजी, निंग्है कुटुमर और निम्बस ही एड़पा ती उरखा की एका राजिन एन निंगन एदओन असन कला। एन निंग्है ती ओन्टा कोहाँ जाति कमओन और निंगा गे आसिस चिओन। एन निंग्है नामेन कोहाँ कमओन और नीन आसिस ही मुली मनोय। निंगा आसिस चिउर गे एन आसिस चिओन, लेकिन निंगन ने सरपओ आरिन एन सरपओन, और निंग्है तिम एन हुरमी जतियर गे आसिस चिओन। औंगे यहोवस बाचका लेखा अब्रामस चले केरस, और लोतस हूँ आस गने केरस। हारान ती काला हेल्लरस ख़ने अब्रामस 75 बछर ही रहचस। अब्रामस तंग्है आली सारै, तंग भतीज लोतस और हारान नू अरजाचका हुरमी धन खुरजिन और नौकर नौकरनीरिन संगेम होच्चस की केरस और आर कनान राजी नू अंड़सियर। अब्रामस कनान राजी ती मन्तेम कालो बीरी फलाट ही मन्न मंजका सेकेम ता मोरे बअना अड्डा गुटी अंड़सियर। आ बेड़ा नू असन कनानी जतियर रआ लगियर। यहोवस अब्रामस गुसन एथरस और आसिन बाचस, ई राजिन एन निंग्है ख़द्द ख़र्रर गे चिओन। औंगे आस गुसन एथरऊ यहोवस ही खतरी आस असन ओन्टा बेदी कमचस। अस्ते ती आस इक्कियस की बेथेल सहर ही पुरुम तरा परता नू रआ केरस। असन आस पछिम तरा बेथेल और पुरुम तरा ऐ सहर ही मझी नू तंग्है पाल टंगचस। असन आस ओन्टा बेदी कमचस और यहोवस ही ओहमा नंजस। अदिही ख़ोख़ा अब्रामस और सारते सारते नेगेब बअना दखिन राजी तरा केरस। सिरजन 12 अध्याय ही 10 पद ती 14 अध्याय ही 24 पद गुटी एरे होले, अब्रामस और आसी परिबारर मिसर नू केरर की फेर कनान तरम किर्रका कत्था गुट्ठी अनुवाद मल मंजकी रई।